నమస్తే అండి అంజనా డివోషనల్ ఛానల్కి స్వాగతం ఈరోజు మన వీడియో ద్వారా సరస్వతి కవచం గురించి నేను మీతో షేర్ చేస్తున్నానండి చదువుల తల్లి సరస్వతీదేవి కవచం చదవడం వల్ల చదువు రాని వాళ్ళకు కూడా చదువు అనేది బాగా వస్తుంది ఓం శ్రీం హ్రీం సరస్వతీ స్వాహా శిరోమే పాతుర్వత ఓం శ్రీం వాగ్దేవతాయై స్వాహ े सर्वदावतु ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदा ॐ ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासाम्ये सर्वदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा चोष्टं सदावतु ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु ॐ ऐमित्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्दौ मे श्री सदावतु ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा बक्षह सदावतु ॐ ह्रीं विद्यादिस्वरूपायै स्वाहा मे पातुनाभिकम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै स्वाहा पादयुग्मं सदावतु ॐ गधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वं सदावतु ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतु ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहाग्निदिशि रक्षतु ैं ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै भुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणेमां सदावतु ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतु ॐ ऐं माम् वारुणेवतु ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु ॐ ऐं सर्वशास्त्रावासिन्यै स्वाहा ऐसान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु